जोहार, मैं आर्यनिका और इस समय हमके बीच में फिर से डुअर्स कर जाने माने कलाकार हमके बीच में उपस्थित आए, अरुजित लोहार और कविता लोहार जी हमके बीच में। हमें स्वागत जनेला रोरे मन के। और ख़ास बात मैं बता दे चाहूँगा जे कि हमके बीच में जे अरुजित लोहार आए, उस अभिनेता के साथ साथ फिल्म निर्माता भी हकाई और हाल ही में उमन के द्वारा एगो नया फिल्म जे बने के लिए तैयार हो है, बन के तैयार हो है, शूट मन हो गलक, ओकर बारे में कुछ जानकारी हमें मन लेवे के लिए यहाँ उपस्थित आई। सबसे पहले मैं स्वागत जनाऊना। रोरे मन के सबके जोहार। डुअर्स तक के मैं बहुत बहुत आभारी हो कि आज रोरे मन आला के, लेकिन बहुत बहुत जोहार। सो मैं जाने के चाहूँ, सबसे पहले कुछ बातें मैं हाइमन करब, एकर बीच में ही फिल्म के बारे में भी जानब, लेकिन थोड़ा सा मैं जाने चाहूँ जी कि रोरे कर जे फिल्म कर करियर जे शुरू होला और बहुत सारा फिल्म भी बना है, ना कि सादरी जगत में लेकिन बांग्ला जगत कर फिल्म मन में भी काम करी रोरे, तो एकर शुरुआत कैसन होला रोरे कर? एकर शुरुआत कहे के जाल से 2007 से मैं ई लाइन में आहूँ। भले बहुत स्ट्रगल कर ली। पहले हमनी मन एक तो बांग्ला फिल्म से मोके are की सिलेक्शन करल जाए रहे, तो हुए एक तो छोटका रोल रहे। हुए आस्ते आस्ते करते करते काफ़ी अच्छा लगलक। मोर फिल्म में देखे गेलो, तनिक सीन में देखे जाए रहो हॉल में, लेकिन मोके बहुत अच्छा लगलक। तो ओकर बाद में मोर इच्छा जाग गलक जे शायद यही लाइन के मैं अपना लेबो और आस्ते आस्ते करते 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 एल्बम शुरू कर लो। एल्बम के बाद में शॉर्ट फिल्म, मूवी में काम मिललक। आस्ते आस्ते करते करते एखन ई जगह में पुगलो। अच्छा, हाल ही में रोरे कर एक फिल्म जे शूट हो चुकल है एखन भरकर भरकर या फिर होते हुए, जे कि वीर बिरसा, एकर बारे में तो हम जानकारी चाहिए। सादरी सादरी मूवी जे हमनी मन वीर बिरसा शूटिंग कर ली और ये वीर बिरसा मुंडा जे हमनी कर भगवान, स्वर्गीय जे भगवान है, तो एक्चुअली बहुत आदमी के लागत है कि बिरसा मुंडा कर बायोपिक बनत है बा ये वो, बहुत कोई कॉमेडी भी करत है। तो शायद मैं दर्शक मन के यह कहे के चाहबू कि ये बायोपिक नहीं लागे और एक ठो गाँव कर एक ठो लड़का जेकर नाम रहे बिरसा, तो ऊ वो माने ऊ आदमी कर माने रियल घटना के हमनी मन देखा ही इस मूवी में। और जैसन जमीन लेके लड़त रहेन, जैसन माने ब्रिटिश मन जैसन जैसन शासन शासन करत रहेन, ये सब लेके। और जे बिरसा रहेला हमनी के फिल्म में, तो बिरसा कर भी एक ठो प्रेमिका रहेला और वो भी गरीब आदमी है के और सब पर लेकिन लड़ेला। ये सब लेके तनिकुन बनल जाहे और कहबो कि मैं तो उतना कहे के नहीं सकबो, तो हॉल में जाके फिल्म के देख। अच्छा, ये फिल्म में बतौर एगो अभिनेत्री के रूप में रोरे ओकर में काम करी, तो रोरे कर कविता लोहार जी, मैं जाने चाहूँ रोरे से, रोरे कर ओकर में एक्सपीरियंस कैसन रहलक? बहुत ही अच्छा रहे। हाँ, ज़रूर देखे के भी चाही और ये बहुत ही अच्छा फिल्म है और जे आगे कर जे पुरखा मने जे चीज़ होवत रहे, से चीज़ के सब यहाँ देखल जा है। मतलब शिक्षा कर बात छै एकर में है ये फिल्म के देखल से। तो साथ ही मैं अरुजित लोहार जी से मैं जाने के चाहूँ ना कि सादरी जगत के लेके बहुत सारे स्ट्रगलिंग तो होएला के इस फिल्म लाइन में सादरी जगत एखन भी कहीं ना कहीं पीछे है। एकर का खास कारण का है कि एखन भी जे आगे जितना आगे होए के चाहिए उतना आगे नहीं खे? साथ साथ तो यह कहे के चाहबू कि भले एक तो छोटका इंडस्ट्री है के हमनी कर, लेकिन पहचान बहुत बड़का तक, माने बहुत ऊंचाई तक आहे। और सबसे फर्स्ट स्टेप जे है जे हमनी के जे सादरी सादरी लैंग्वेज के, शुद्ध सादरी लैंग्वेज के हमनी के अपने आप में गोठिए के चाही कि ऐसन भी होल कि बहुत कोई तोहरे कहेल, रौरे कही के तोहरे कैसन आहा, तो ये चीज़ तो तनिकुन मिक्सअप हो जाएला। अगर हमनी में शुद्ध सादरी गोठे के सकब हाले हमनी के भी पहचान भी बढ़ी, हमनी मन प्राउड फील करब जे हाँ, हम ही कि आदिवासी। और एकर साथ साथ में फिल्म जे हमनी मन बना थी सबको, लेकिन एक मैसेज है के फिल्म बनाल से नहीं होएला। फिल्म बना ली और प्रोड्यूसर कामा लेलक, एकर से कुछ नहीं होएला। हमनी मन चाहिला जे फिल्म से आदमी के शिक्षा मिलो। जैसे आइज हमनी मन ई वीर बिरसा मूवी के कंप्लीट कर ली। एकर में हमनी कर पुरखा से पुरखा समाज में कैसन का होत रहे, कैसन समाज चलत रहे, ये सब लेके ई फिल्म में दर्शाल जा है। शुद्ध लैंग्वेज, सादरी लैंग्वेज हमनी मन एकर में प्रोवाइड करी रही। और जैसन करम पूजा है, जितिया पूजा है, बिरसा मुंडा कर जे जन्म जयंती कर जे गाना सब होएला हमनी कर सादरी समाज। अच्छा, ये फिल्म में रौरे कर का रोल है? ई फिल्म में मोर भूमिका है, मैं विलन का रोल करत हो। एमएलए जे विधायक है, विधायक कर भाई का रोल करत हो, मैं विलन माने किरदार है। और ई फिल्म में बिरसा कर जे प्रेमिका रहेला, प्रेमिका का जे रोल रहेला, वो प्रेमिका के मैं एक दिन होली होली कर तो यह त्यौहार में होली में मैं जाऊँ ना हुआ तो तखन देखो ना प्रेमिका के देखो ना, देखे कर बाद में मोके अच्छा लागेल और ओकर बाद में ओके मैं ठान लेवो ना जे मैं ओके शादी करबो और ओके मैं लेके आबो। ओकर बाद में ओके शादी करके लानोन, बिरसा से हीरोइन कर छुड़ा छुड़ी हो जाएला और ओकर बाद में जायदाद मन के हरपोना बहुत ओकर में बहुत कुछ है। हाँ, तो बाद में मोर मर्डर भी हो जाएला। तो ये दर्शक के मैं कहबो कि फिल्म के जाके हॉल में देखे के लगिन। एखन मैं पूरा स्टोरी बताई देबो, हले मजा भी नहीं लगी। अच्छा, ये फिल्म कब तक रिलीज हुई? फिल्म हमनी मन सोची करम पूजा कर आगे आगे रिलीज करब। करम पूजा कर आगे आगे रिलीज करल से कम से कम हमनी के जे करम पूजा कर गाना है तो आदमी तक पहुँची और समाज का एक मैसेज भी जाई। सो धन्यवाद, हमरे मने धन्यवाद देविला हमसे जुड़े के लिए। और साथ ही दर्शक मने कुछ कहे चाहिए? रोने मन के जोहार। और मैं यह कहे चाहो ना, हमनी मन बहुत दुख कष्ट करके मेहनत करके आदिवासी फिल्म बनाइला, तो रोरे मन जाए के प्लीज़ हॉल में जाके देखब। और हमनी के जाइत कर फिल्म आके, हमनी के भाषा कर फिल्म आके, और ये भाषा के हमनी के बहुत दूर तक पुगाई पड़ी। आज मैं खुद नहीं, गोटा भारतवर्ष कर आदिवासी मन के भी गर्वित महसूस करे ना कि हमनी के गाना आज आज मिनिमम विदेश में भी गाना बाजेला और विदेशी मन जखन झूमे ना ये गाना में तो बहुत अच्छा लगेला। तो रोरे मन के यह कहबू कि रोरे मन प्लीज़ प्लीज़ रिक्वेस्ट है, हर आदिवासी फिल्म के रोरे मन जाए के हॉल में देखूँ, प्यार देऊ, आशीर्वाद बना के रखूँ।